बहुत बहुत प्रणाम बा। कैसा ने करी हमारा से मुंह फूले बड़ू हो। सबसे भी आइले वाली खाली तारा से नहीं गिरे से। अच्छा सबसे ऐसा ने सीजन चलता है। ओहो हम कुछ और सोचत नहीं हो। सुना बोला अरे नहीं खाना देवे तू सवेरे के हो। अरे कहे ना तारू मुँह फेरे के हो। सुन तारू अरे नहीं खाना देवे तू सवेरे के हो। कहे ना तारू मुँह फेरे के हो। काहे दूरी ना हटा करू हमरा से हट के। काहे दूरी ना हटा करू हमरा से हट के। बोला ए राजा मरिए जाई बुरे आई रे दादा ए राजा मरिए जाई बुरे ए राजा मरिए काहे ऐसे कहतरू हो। सही न कहता नहीं। जेके तोहरा जैसा लोग मिल जाओ के नचनिया के कौन जरूरत बा हो। सुना